श्रवण करा देवी स्तोत्र ॐ जय त्वं देवी चामुण्डे जय भूतापहारिणि जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते ते मंगलाकाली मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाशिवा क्षमाधात्री स्वाहा स्वधा नमस्तु ते मधुकैटभविध्वंसि विधातृवरदे नमः रूपन्देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि महिषासुरनिर्णाशि भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयं देहि यशोदेहि द्विषो जहि धूम्रनेत्र वधे देवि धर्मकामार्थदायिनि रूपन्देहि जयं देहि यशोदेहि द्विषो जहि रक्तबीज वधे देवि चण्डमुण्डविनाशिनि रुपन्देहि जयन्देहि यशो देहि द्विषो जहि निशुम्भ त्रिलोक्यशुभदे नमः रूपन्देहि जयन्देहि यशो देहि द्विशो जहि देवी सर्वसौभाग्यदायिनी सर्वसौभाग्यदायिनि रुपन्देहि जयं देहि यशो देहि द्विशो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रुपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चपर्णे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुभक्तिपूर्णत्वं चण्डलिके व्यधिनाशिनि रूपं देहि जयं देहि यशोदेहि जहि चण्डलिके सततं युद्धे जयन्ति पापनाशिनि रुपं देहि जयन् देहि यशो देहि द्विषो जहि देहि आरोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि विपुलं श्रियं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि द्विशतान्नाशं विदेहि बलमुच्चकै रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विशो जहि सुरासुरशिरोरत्न निघृष्टचरणम्बिके रूपं देहि जयं देहि यशोदेहि द्विषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं चमाङ्कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवि प्रचण्डदोर्दण्डदैत्यदर्पनिषूदिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे वृपन्देहि जयं देहि यशो देहि जहि चतुर्भुजे चतुर्वत्र संस्तुते परमेश्वरि रूपन्देहि जयन्देहि देहि यशो देहि द्विशो जहि कृष्णेन संस्तुते देवी शाश्वतभक्त्या शताम्बिके रूपन्देहि जयन् देहि यशोदेहि द्विशोजहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि रूपन्देहि जयन्देहि यशोदेहि द्विषो जहि इन्द्राणिपतिसद्भावपूजिते परमेश्वरि रूपन्देहि जयन्देहि यशोदेहि द्विषो जहि देवीभक्तजनोत्तामदत्तानन्दोदयि ृपंदेहि जयं दे यशो दे दशो जहि भार्यां मनोरमं देहि मनोवृत्तानुसारिणीं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विशो जहि तारिणी दुर्गसंसारसागरस्याचलोद्भवे रूपं देहि जयं देहि यशोदेहि द्विशो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सप्तशतीं समारध्य वरमाप्नोति दुर्लभम्